अस्सलाम वालेकुम। मेरा नाम डॉक्टर मोहम्मद अनवर है। आज हम बात करेंगे विटामिन डी के बारे में कि ये क्या होता है, इसकी कमी की क्या वजूहात होती हैं और इसकी कमी की वजह से हमें कौन कौन से मसाइल हो सकते हैं। दरअसल विटामिन डी बजाय एक विटामिन के एक हार्मोन है। ये फैट सोल्यूबल होता है, यानी घी वाली चीज़ों में, दूध में ये मिक्स होता है। इसका काम आंतों से कैल्शियम, मैग्नीशियम और फॉस्फेट को ज़्यादा से ज़्यादा जज़्ब करके खून में शामिल करना होता है और फिर इन अज्जा को हड्डियों के अंदर पहुंचाना होता है ताकि हड्डियां ज़्यादा से ज़्यादा मजबूत हों। वैसे तो विटामिन डी हमारी कुछ खुराकों में ही पाया जाता है, लेकिन ज़्यादातर ये हमारी जल्द में बनता है। ये जल्द में कैसे बनता है और किस चीज़ से बनता है, ये मैं अपने पिछले लेक्चर में तफसील से बता चुका हूँ। वो खुराकें जिनमें ये कुदरती तौर पर पाया जाता है वो ये है। नंबर 1, मछली का तेल यानी कॉड लिवर ऑयल। नंबर 2, मुख्तलिफ़ किस्म की मछलियों में जैसे सालमन, टूना, स्वॉर्डफिश। नंबर 3, जिगर यानी लिवर में। नंबर 4, बड़े गोश्त यानी बीफ में। नंबर 5, अंडे की जर्दी में। और नंबर 6, चीज़ में। सवाल ये पैदा होता है कि हमें रोज़ाना कितने विटामिन डी की ज़रूरत होती है। तो ये बड़ों में और बच्चों में इसकी मिकदार मुख्तलिफ है। रोज़ाना के हिसाब से बड़ों में ये 800 इंटरनेशनल यूनिट से लेकर तकरीबन 4000 इंटरनेशनल यूनिट तक इसकी ज़रूरत होती है, और बच्चों में, छोटे बच्चों में 400 से लेकर 1500 इंटरनेशनल यूनिट तक इसकी ज़रूरत होती है, जबकि 1 साल से लेकर 8 साल तक के बच्चों में इसकी ज़रूरत 600 इंटरनेशनल यूनिट से लेकर 3000 इंटरनेशनल यूनिट तक होती है। जो विटामिन डी हमारी जल्द में बनता है या हमें खाने पीने की चीज़ों से मिलता है, वो दरअसल इनएक्टिव फॉर्म में होता है। उसके काम करने के लिए ज़रूरी है कि उसको एक्टिवेट किया जाए, और ये अपनी एक्टिव शक्ल में ही काम करता है। इसे एक्टिव होने के लिए पहले जिगर से गुजरना पड़ता है और उसके बाद गुर्दों से गुजरना पड़ता है। अब हम बात करेंगे विटामिन डी की कमी की वजूहात के बारे में। सबसे पहली वजह इसकी है आंतों की कुछ बीमारियां होती हैं जो हमारे जिस्म में विटामिन डी की कमी का बायस बन सकती हैं, जिसमें सिस्टिक फाइब्रोसिस, क्रोहन डिजीज़ और सीलियक डिजीज़ सरफहरिस्त हैं। आंतों की ये बीमारियां खुराक में मौजूद विटामिन डी को खून में जज्ब होने से रोकती हैं। इस तरह से जिस्म में विटामिन डी की कमी हो जाती है। नंबर 2, वज़न कम करने के लिए मैदे का एक ऑपरेशन किया जाता है जिसे बैरिएट्रिक सर्जरी कहते हैं। उसमें भी विटामिन डी की कमी हो जाती है, क्योंकि मैदा छोटा हो जाता है तो खाना इंसान कम खाता है और जो चीज़ खाता है उसमें सारी चीज़ें एब्जॉर्ब भी नहीं होती, इस वजह से। नंबर 3, मोटापा यानी ओबेसिटी। 30 से ज़्यादा बॉडी मास इंडेक्स जिन लोगों का भी होता है उनमें विटामिन डी की कमी हो जाती है, और इसलिए मोटे लोगों में जोड़ों और हड्डियों के दर्द आमतौर से ज़्यादा होते हैं। नंबर 4, जिगर और गुर्दों के अमराज में भी विटामिन डी कम हो जाता है, क्योंकि इन मरीज़ों में विटामिन डी एक्टिव नहीं हो सकता, क्योंकि मैंने बताया कि विटामिन डी के एक्टिव होने के लिए जिगर और गुर्दों से उसका गुजरना ज़रूरी होता है। लिहाजा अगर जिगर और गुर्दे में कोई ख़राबी होगी तो वो विटामिन डी को एक्टिवेट नहीं करेंगे। नंबर 5, ओल्ड एज यानी बुढ़ापा। ज़्यादा उम्र के लोगों में ये जिस्म में बनता ही कम है, क्योंकि उन लोगों की स्किन जो होती है वो इतनी अच्छी क्वालिटी की नहीं होती, उस वजह से ये धूप से नहीं बन सकता। नंबर 6, घरों के अंदर बंद रहने वाले लोगों में ये जिस्म में कम बनता है, क्योंकि वो धूप में नहीं निकलते, और ऐसे लोग जो बाहर निकल कर मेहनत नहीं करते उन लोगों में भी कम बनता है। नंबर 7, कुछ अद्वियात ऐसी हैं जो हमारे जिस्म में विटामिन डी की कमी का बायस बन सकती हैं। उसमें लेक्सेटिव्स हैं यानी कब्ज़ कुशात अद्वियात हैं। नंबर 2, कोलेस्ट्रॉल को कम करने वाली दवाइयाँ यानी स्टेटिन्स। नंबर 3, टीबी की दवा रिफेम्पिसिन हो गई। नंबर 4, उसमें इन दवाइयों में फिनोबार्बिटोन, फेनिटोइन और वज़न कम करने की दवा ऑरल स्टेरॉइड भी इसमें शामिल है। अब हम बात करेंगे विटामिन डी की कमी की वजह से जो मसाइल हो सकते हैं वो कौन से होते हैं। नंबर 1, चूँकि विटामिन डी हमारे खून से कैल्शियम को हड्डियों के अंदर पहुँचाती है
اور اس طرح سے ہڈیوں کو مضبوط کرتی ہے۔ لہذا اگر وائٹامن ڈی کی کمی ہوگی تو بچوں اور بڑوں میں ہڈیاں نرم ہو جائیں گی اور فریکچر کے چانسز بڑھ جائیں گے۔ بچوں میں ریکٹس اور بڑوں میں آسٹیوملیشیا کی بیماری ہو سکتی ہے۔ نمبر 2، چونکہ وائٹامن ڈی پیراتھائرائڈ ہارمون کے ساتھ مل کر خون میں کیلشیم کی مقدار کو بیلنس میں رکھتا ہے، لہذا اگر وائٹامن ڈی نہیں ہوگا تو ہمارے جسم میں یا تو کیلشیم کی کمی ہو سکتی ہے جس کو ہم ہائپوکیلسیمیا کہتے ہیں، یا زیادتی ہو سکتی ہے جس کو ہم ہائپر کیلسیمیا کہتے ہیں، اور یہ دونوں ہی اچھی سچویشنز نہیں ہیں، مختلف بیماریوں کو پیدا کرتی ہیں۔ مثلا اگر کسی کے جسم میں ہائپوکیلسیمیا ہو یا کیلشیم کی کمی ہو تو اس کے جسم میں جھٹکے لگنے لگتے ہیں اور اس کے ہاتھ پاؤں اکڑ جاتے ہیں۔ ایسے لوگوں کو ہم عموماً کیلشیم کے انجیکشن یا گولیاں دیا کرتے ہیں۔ یاد رکھیے کہ وائٹامن ڈی کی کمی بے شمار بیماریوں کی وجوہات میں سے ہو سکتی ہے اور لوگوں کو بہت ساری بیماریوں میں یہ مبتلا کر سکتی ہے، لہٰذا ہمیشہ اپنے جسم میں وائٹامن ڈی کو پورا رکھنے کی کوشش کریں اور ایسی خوراکیں استعمال کریں جن میں وائٹامن ڈی وافر مقدار میں پایا جاتا ہو، اور روزانہ جو ہے ورزش کریں، اور سردیوں میں کم از کم 1 گھنٹہ دن کے 10 بجے اور 3 بجے کے درمیان کسی بھی وقت جو ہے وہ دھوپ میں اپنے آپ کو رکھیں اور دھوپ میں تھوڑا سا محنت کا کام کریں تاکہ وائٹامن ڈی آپ کے جسم میں پورا رہے۔ اگر آپ کے جسم میں وائٹامن ڈی پورا رہے گا تو آپ ان بیماریوں سے اپنے آپ کو محفوظ رکھ سکیں گے۔ نمبر 1، ہائی بلڈ پریشر۔ نمبر 2، ڈائبٹیز میلائٹس ٹائپ 2۔ نمبر 3، مدافعتی نظام کی کمزوریاں یعنی امیون ڈس آرڈرز اور انفیکشنز۔ نمبر 4، بوڑھے لوگوں میں ہڈیوں کی کمزوری کی وجہ سے جو فریکچر ہو سکتے ہیں وہ بھی نہیں ہوں گے، وہ ان سے بچیں گے۔ نمبر 5، کچھ قسم کے کینسر سے بھی آپ محفوظ رہیں گے اگر آپ کے جسم میں وائٹامن ڈی پورا ہوگا، مثلا بڑی آنت کے کینسر، مردانہ غدود کے کینسرز، عورتوں میں سینے کے کینسر، اور ملٹیپل اسکلیروسس ایک بیماری ہوتی ہے، اس سے بھی آپ اپنے آپ کو محفوظ رکھ سکیں گے۔ دوستو، آج کے لیکچر میں ہم نے تمام باتیں ڈسکس کر لیں کہ وائٹامن ڈی کیا ہوتا ہے، یہ کیسے ایکٹیویٹ ہوتا ہے، پھر اس کی کمی کی وجوہات کیا کیا ہوتی ہیں، اور اگر یہ ہمارے جسم میں پورا ہو تو ہم کن بیماریوں سے اپنے آپ کو محفوظ رکھ سکتے ہیں۔ میں سمجھتا ہوں مختصراً میں نے وائٹامن ڈی کو مکمل کور کرنے کی کوشش کی ہے، اور مجھے امید ہے کہ آپ کو آج کا لیکچر سمجھ بھی آیا ہوگا اور پسند بھی آیا ہوگا۔ اگر ایسا ہے تو میرے چینل کو سبسکرائب کریں اور بیل آئیکن کے بٹن کو دبائیں، اور اس کو اپنے دوستوں میں اور زیادہ سے زیادہ لوگوں میں شیئر کریں، کیونکہ وائٹامن ڈی کی کمی اس وقت جو ہے پوری دنیا میں بہت زیادہ عام ہے، اور اس کی وجہ صرف اور صرف ہمارا لائف سٹائل ہے کہ ہم دھوپ میں نہیں نکلتے اور ہم ایسی خوراکیں کھاتے ہیں، جنک فوڈ وغیرہ، فاسٹ فوڈ، جن میں وائٹامن ڈی اور کیلشیم وغیرہ نہ ہونے کے برابر ہوتا ہے۔ تو لہذا اگر آپ چاہتے ہیں کہ آپ اپنے جسم میں وائٹامن ڈی کو پورا رکھیں اور آئندہ آنے والی بے شمار بیماریوں سے اپنے آپ کو محفوظ رکھیں، تو آپ اپنے لائف سٹائل کو تھوڑا سا چینج کریں۔ آپ دھوپ میں یقیناً روزانہ سردیوں کے موسم میں تھوڑا ٹائم گزاریں اور ایسی خوراکیں کھائیں جن سے آپ کے جسم میں وائٹامن ڈی ایک مناسب مقدار میں رہے۔ آج کا لیکچر اختتام کو پہنچا۔ میں امید کرتا ہوں کہ آپ کو یہ لیکچر یقیناً پسند آیا ہوگا۔ آپ کا بہت شکریہ۔ اللہ حافظ۔